बहुत दिल वाला, बहुत दिल वाली। अच्छा, आज अब एक दू बार हो गया, आज मन लगे तो आ जाबो देखे ला। हाँ, हाँ। अभी पिक्चर रिलीज होए के बाद लोगन मन के जुबानी का सुने आप? सभी बोल रहे अच्छी, सुपर हिट, डुपर हिट। नमस्कार, जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, महूं दिलवाला तहूं दिलवाली फिल्म के शानदार तीसरा दिन और आज हमन राजधानी रायपुर के श्याम टॉकीज में पहुंचे हुए हैं ना, देख सकत हो मोर पीछे। इस समय के बात करबो तो 11:30 हुए है, धीरे धीरे पब्लिक मन जो है आवत है और दिलवाला तहूं दिलवाली फिल्म देखे बर देख सकत हो कितना झन आए हवय, तो ग्रैंड तरीका से स्वागत है यार मन के। इतना खुशी भाई, देख सकत हो का चीज के खुशी है, चलो पूछथन हमन का चीज के खुशी है, बताओ। पिक्चर देखे ला। अच्छा, का पिक्चर देखे ला हो? महूं दिलवाला तहूं दिलवाली। अच्छा, आज संडे त खास का सोच के आए अपन पिक्चर देखे ला? या फिर कोई छुट्टी उट्टी रहिस त, ये पूरा अपन दोस्त है आ रहा हो? हाँ। अच्छा, तो बताओ का ये पिक्चर के ट्रेलर वगैरह देख के आए हो कि का सोच के, आपके मन में का विचार चलिस त? अरे पिक्चर देखना। बताते हैं, आप मन बताओ ना। अच्छा है करके। अच्छा, काकर मुंह से सुने हो? मोबाइल में देखे, ट्रेंडिंग चलत हे। ट्रेलर देखे हो का? हाँ। अच्छा, उसके वीडियो बनाया कि नहीं बनाया? गाना बहुत ज्यादा वायरल हो चलत हे। नहीं बनाए। अच्छा, झूठ बोल, लबाड़ी मारत हे अइसे लगत हे मोला। अब इच्छन बनात रहे थी बरा। चलो ठीक है, तो टिकट मिल गया आप मन ला? नहीं, अभी नहीं खुले। नहीं खुले। अच्छा, चलो ठीक है। कहाँ कहाँ से आया आप मन पिक्चर देखे? छोटी से सबे कोई हरे? हाँ। अच्छा, गाना वाना सुने हो ना पिक्चर के, नहीं सुने हो? सुने हैं। कौन से गाना सुने हो? दिल के पिंजरा में मोर मैना। अच्छा, एक बार साथ में गुनगुना दो तो मजा आ जाए। पूरा इंस्टाग्राम में तुमन ला वायरल कर दा तुमन ला। हैं? चला, गा। तो संगवारी हो, पिक्चर ला देख चुके हैं, अंकल ह दोबारा फिल्म देखे बर आथे ना। हाँ, हाँ, पिक्चर अच्छा है। अच्छा है? हाँ, गाना में एक से एक है। तो अच्छा, हाँ। सबसे ज्यादा अच्छा का लगिस हे, सबसे ज्यादा बुरा का लगिस हे? वो ना जंगल के सीन ला दिखाए पूरा, वहीं घुमा है कहानी ला। हाँ। हाँ, वो लड़की लड़का भाग जाथे ना, हाँ। तहन जंगल में दिखाए है, हाँ, हाँ। तहन जंगल में गुंडा उंडा मन दिखाथे, पूरा वही घुमा दे कहानी। तो हिंदी में बने पिक्चर है। हाँ, हिंदी में ना, छत्तीसगढ़ी नहीं। अच्छा, तो आप मन हिंदी छत्तीसगढ़ी सोच के आ रहे हो देखे बर? हाँ, तो दिल टूट गिस होही आपके? दिल नहीं टूटा, पिक्चर अच्छा है। मजा आइस हे, हिंदी भी देख के मजा आइस हे? हाँ। अच्छा, पिक्चर में बहुत कन कलाकार हे, एकदम हाँ, मतलब चार पांच ठो हीरो हवय, हाँ, थोड़ा थोड़ा देखा। हाँ। हाँ, एक आध गाना में। हाँ, हाँ। हाँ। सबसे ज्यादा मेन हीरो कौन लगिस आप मन? मेन नवा हीरो है। नवा हीरो है? हाँ, नवा हीरो है, करण खान है। हाँ, हाँ। हाँ। ओकर एक्टिंग उक्टिंग कैसे लगिस हे? वो लड़की के बाप रोल करे है। हाँ। अच्छा। हाँ। और सबसे ज्यादा का चीज खराब लगिस पिक्चर में? अब का खराब होगा, पिक्चर तो अच्छा है, कहानी बता दो। अच्छा। पैसा वसूल? हाँ, पैसा वसूल हो जाए। अच्छा, लोगन मन ये पिक्चर ला का देख के दोबारा तिबारा आथे, अपन बता सकत हो? पिक्चर अच्छा तब आत है देख के। हाँ, हाँ, हाँ। कहानी भी अच्छा बना है थोड़ा। हाँ। अच्छा, कौन कौन आए हो? अकेला। कहाँ से आए हो? खरोरा, केवराडीह। अच्छा, आज फिर से आप मन पिक्चर देखहू त फिर तीसरइया चौथइया थोड़ी आहा? ना है, अब एक दू बार हो गया, आज मन लगे तो आ जाबो देखे ला। हाँ, हाँ। हाँ, गाना मन अच्छा है ना। अच्छा। गाना एक से एक है। अच्छा, डोकरी दाई ला हस कि नहीं ला हस? नहीं है, ये अकेला। अकेला है? हाँ, हाँ। पिक्चर देखे ला हो? नहीं, अभी नहीं, 2 बजे वाला। अच्छा, 2 बजे वाला देखहू। तो 12 से 2 बजे छूटही, तो 12 बजे से ही टिकट ले हो ना? हाँ, नहीं, अभी नहीं लिया, लूंगा 3 बजे वाला। 3 बजे तक, 3 घंटा ला आप मन का करहू ते में? घर जाऊंगा। अभी घर जा? माहौल देखने आया हूँ। अच्छा, माहौल देखे बर आया हो। हाँ। तो माहौल तो बढ़िया लगत हे यहाँ, बनेच झन आवत हे पब्लिक। हाँ, ठीक तो है। है ना? अच्छा, तो 3 बजे के शो काबर, 12 बजे के भी ले सकत? अभी समय नहीं है ना मेरे पास। अच्छा। 3 बजे बाद समय मिलेगा, 3 बजे वाला, जी, इसीलिए। बाकी पिक्चर के बारे में सुने हो कि नहीं सुने हो आप मन? डेली देखता हूँ मोबाइल में। मोबाइल में का चीज ला आप मन ला आकर्षित करिस हे पिक्चर के ट्रेलर देख के? उसमें तो हर चीज अच्छा लग रहा है मेरे को, तो गाना तो एक नंबर। हाँ, हाँ। अच्छा, और अभी पिक्चर रिलीज होए के बाद लोगन मन के जुबानी का सुने हो आप? सभी बोल रहे अच्छी, सुपर हिट, डुपर हिट। अच्छा। सभी बोल रहे हैं। हाँ, हाँ। अच्छा, तब तो देखे का मन चल गिस। हाँ, इसीलिए तो आया हूँ मैं। हाँ, 3 बजे आऊँगा। 3 बजे आओ। अभी समय नहीं है, थोड़ा सा माहौल। अच्छा, का काम करता हो मन? बस यही, हाँ, हाँ। पिक्चर देखना। हाँ। और वो बिजली वगैरह काम करता हूँ। हाँ, हाँ। हाँ। चलो ठीक है संगवारी हो, भैया तो बाद में पिक्चर देखही, अगर कहीं आप मन नहीं देखे तो जल्दी से अपन अपन नजदीकी सिनेमा घर में टिकट लेव और देखो भाई, और हम पल पल के खबर आप मन ला देवत हन, हमारे साथ में जुड़े रहो। धन्यवाद।